हेलो, हेलो। हाँ, तो कुँड़ुख़रो बहुत बहुत धन्यवाद का नीम थोड़ा सा लाइव प्रोग्राम नू डिस्टर्ब मंजकी रहचा, और एन फिर से निम्है गुसन बरचकन बेद्दन कछनखरआ खतरी गे। थोड़ा सा तकनीकी दिक्कत रहचा, इउ चड्डे निमा गे कटिक दिक्कत मंजा। तो नीम बनल रअके, निम्है ती कछनखरओन अक्कुन। और बहुत उल्ला नू कछनखरआ लगदन। और उम्मीद रई निमा गे एंग्है लाइव प्रसारण फायदा और नफा मना गे ओंगो ई लाइव प्रसारण ती। ओन्टा तो फिर निम्है ती कछनखरआ बेद्दन। तो ओन्टा राँची ती कमेंट बरचकी रहचा अशोक गणेश गही, आस गही बअना रई, ओन्टा कमेंट नू बहुत सुंदर कत्थास बाचकस रअदस। अदिन निमन तेंगा बेद्दन और आस गही ई कत्था ती एन इसन बरचकन बेद्दन। अशोक गणी, ईस बअदस, सर, आप कुड़ुख नाटक, भाषण तथा ज्ञान का भी आयोजन कभी-कभी समाज में करते रहें, जिस तरह संथाली लोग करते हैं, इससे कुड़ुख भाषा का व्यापक असर समाज पर पड़ेगा। धन्यवाद, बहुत सुंदर। तो अशोक गणी जी, आपके इस कमेंट के कारण ही मैं यहाँ लाइव प्रसारण के लिए आया हूँ। और उराँव समाज में इस कुड़ुख चैनल के माध्यम से मैं बात कर रहा हूँ। और उम्मीद है कि इस कमेंट के माध्यम से मैं बहुत सारा ऐसा बात कहूँगा जो हमारे समाज के लिए फायदा होगा आपकी इस कमेंट के माध्यम से। तो भाई और बहिन बगारो, बहुत आलर एन्ने कमेंट गुट्ठी नन्नर, एकासे कि अशोक गणेश इन्ना कमेंट नंजस और बाचस बहुत दौ कत्थन, अन्नेम कुँड़ुख़र हूँ बअनर। तो नम्है ई चैनल ती नाम कुँड़ुख़ समाज खतरी गे, नम्है आलर खतरी गे, एन्देर एन्देर फायदा ई चैनल ती मना ओंगी, अदिन एन कछनखरआ बेद्दन। और जैसा कि अशोक गणेश इसन नमन सुझाव चिच्चकस रअदस, अदिन नाम एकासे आगे नना गे ओंगोत। तो एन तेंगा बेद्दन कि ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती कुँड़ुख़ भाषा गही प्रचार और प्रसार गा मनम लगी। इदिन नीम एरा लगदर, काहे कि एन ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू अधिकतर प्रोग्राम कुँड़ुख़ भाषा नू ओन्दरदन और एन हूँ जब कछनखरदन, मैं भी जब बात करता हूँ तो अधिक कुँड़ुख़ भाषा का ही इस्तेमाल करता हूँ, बहुत कम सादरी या हिंदी यहाँ मैं बात करता हूँ। तो कुँड़ुख़ भाषा का प्रचार प्रसार लगातार इस चैनल के माध्यम से हो रहा है, आगे भी होता रहेगा। दूसरा फायदा हम इस चैनल के माध्यम से प्राप्त कर सकते हैं, वो है उराँव आदिवासियों के जीवन शैली। जीवन शैली जिसको हम एक शब्द में कहें तो उसको संस्कृति कह सकते हैं, नाम संस्कृति बआ ओंगदत। तो ई संस्कृति ओन्टा बहुत कोहा चीजन ओन्दरई एकअम समाज गही, आर गही उज्जना एकना, आर एन्दरन ओन्नर मोख़नर, अत्तनर पुन्दुरनर, और आर गही शिक्षा, दीक्षा, काम, धतम, और आर गही नलना, बेचना, असना, पाड़ना, धर्म, मने आर गही उज्जना की जे कुछ भी असन चलन नू रई, अदिन बअनर संस्कृति। पूरा हुरमी चीजन होए, आर गही उज्जना नू जे कुछ भी मनी समाज नू अदिन संस्कृति बअनर। तो ई चैनल गही माध्यम ती एन कुँड़ुख़ आदिवासिर गही उज्जना एकना जीवन शैली, सभ्यता और संस्कृति अदिन प्रोत्साहन नना बेद्दन। ये चैनल के माध्यम से हम प्रोत्साहित करना चाहते हैं। ये दूसरा फायदा इस चैनल के माध्यम से है। तीसरा, हम इस चैनल के माध्यम से हमारे पुरखों के बारे में जानकारी, पुरखे लोग कैसे रहते थे, माने इतिहास की बातें, पौराणिक इतिहास, हमारे उराँव लोग कहाँ रहते थे और कैसे रहते थे, क्या खाते पीते थे, कहाँ कहाँ उनका रहना बसना हुआ और पूरा इतिहास की जानकारी इस चैनल के माध्यम से बीच-बीच में हमेशा दी जाती रही है। और आगे हूँ चितारओ एन्नेम नम्है आलर गही इतिहास गही बारे में तेंगतारई। अक्कुन ओन्टा नया प्रोग्राम सीरियल गही रूप नू ओन्दरकन रअदन और आद लगातार 1-2 दिन, 4 दिन गही अंतराल नू वीडियो बरओ निम्है गुसन। और अइय्या नम्है आदिवासिर गही इतिहास और नम्है भाषा गही पत्तनुम लगातार एन तेंगना गही चिहुट ननोन। जे कुछ भी एंग्है नॉलेज नू बरओ, अदिन निम्है मझी नू, समाज की मझी नू उइना गही कोशिश एंग्है तरती रओ। तो ई लेखा नाम और एन्दरा ई चैनल के माध्यम ती और फायदा उठबआ ओंगदत। तो एन आगे बआ बेद्दन कि ई चैनल के माध्यम ती नम्है भाईचारा, एकता और सामूहिकता गही उज्जना अदिन नाम इदिन बढ़ाबआ ओंगदत, प्रोत्साहित नना ओंगदत। कि जैसे कि नाम एरदत कि नम्है नाम कुँड़ुख़त अलग-अलग देश, अलग-अलग राजी और अलग-अलग पद्दा और जगह नू रअदत, अलग-अलग धर्म हूँ मनदत, सरना, ईसाई और हिन्दू धर्म और अन्य-अन्य धर्म हूँ मन्नर। एंगा पता लग्गी कि कुछ आलर मुस्लिम धर्म हूँ मन्नर। हालांकि आर की संख्या बहुत कम रई, लेकिन अक्कुन नाम सबसे ज्यादा इसन तीन धर्म नू नम्है कुँड़ुख़र उज्जनर, सरना, ईसाई और हिन्दू धर्म। तो खैर, एंगा ई धर्म गही पत्त नू एंगा बग्गे कछनखरना मल्ला, टीका टिप्पणी हूँ मल्ला नन्ना, लेकिन मने ओन्टा ई चैनल गही ओन्टा उद्देश्य रई व्यापक अर्थ नू होना, मतलब पूरा संपूर्ण उराँव समाज, कुँड़ुख़ वर्ल्ड गही मतलब दिम रई कि पूरा कुँड़ुख़ दुनिया, अइय्या जाको किसिम गही आलर बरओर, जाको अड्डा ता आलर बरओर, चाहे एकसानुम रअनर, एकअम धर्म मन्नर, होरमर खतरी ओन्टा प्लेटफॉर्म हिके कुँड़ुख़ वर्ल्ड। और इदी ही माध्यम ती नम्है जे पुरखा परिया ती जे नम्है आपस नू लोला चोन्हा और प्रेम चोन्हा, दया, एकता रई और नाम सामूहिक रूप ती नलख ननर की कोहा कोहा काम नना ओंगदत, जैसे नम्है बाखा रई, अदिन परदआ ओंगदत और भी सामाजिक रूप ती नम्है पद्दा खेप्पा नू और व्यापक स्तर ती हूँ नलख नना ओंगदत, जैसे नम्है आदिवासिरिन नन्ना आलर हमेशा प्रताड़ित नन्नुम बरअनर, नम्है ख़ल्ल उखड़ी, जल, जंगल, जमीन बअनर एकदन अदिन बचनर। तो जब तक नम्है मझी नू आपस नू दुलार और मया मल रओ तो नाम एकासे आर ती पछड़ा लड़आ ओंगदोत, नम्है ख़ल्ल उखड़िन, ख़ई ख़द्दारिन एकासे बछाबओत। तो आगे एन बआ बेद्दन ई चैनल गही माध्यम ती लगातार देश विदेश नू उज्जो इको आलारिन हूँ आर गही बारे नू जानकारी चितारआ लगी। इन्नु इस चैनल के माध्यम ती नीम एरदर का अमेरिका, नेपाल, भूटान और बांग्लादेश और भारत देश नू हूँ विभिन्न राजी नू कुँड़ुख़र रअनर, आर गही बारे नू जानकारी लगातार चितारआ लगी। एकासे एकासे रअनर, एकसन एकसन रअनर, इदी बारे नू ई चैनल के माध्यम ती तेंगतारआ लगी। और भी प्रोग्राम इसन प्रेरणादायक प्रोग्राम ओन्दरना की प्रयास मंजकी रई। जैसे रोजगार संबंधी, रोजगार कुक्कोर गे, अक्कुन लिखऊ पढ़ऊ रअनर, तो आर गे भविष्य नू एन्देर नन्ना चाहिए, नौकरी पेशा गा मा ख़क्खरआ लगी, और अगर नौकरी पेशा चाहिए, तो आर अदी खतरी गे एन्दा एकासे कैरियर गाइडेंस गुट्ठी मनो, इदी गही पत्त नू हूँ तेंगतारआ लगी और भविष्य नू हूँ ई चैनल के माध्यम ती तेंगतारओ। तो जैसा कि भइयोस अशोक गढ़ी शुरू नुम बाचस कि नाटक और एन्ने बेसे और प्रोग्राम गुट्ठी हूँ कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल, माने कुँड़ुख़ वर्ल्ड गही तरती के आयोजन मन्ना चाहिए। तो एन काहे कि एकदम से जमीनी लेवल ती का एकदम काला गे एन्दा एंग्है समय हूँ मल्ला और काला गे कि एन्ने प्रकार गही प्रोग्राम आयोजित नना ओंगोन, लेकिन फिर भी इस चैनल के माध्यम ती, ऑनलाइन कॉन्फ्रेंस के माध्यम ती, जूम के माध्यम ती लगातार संगोष्ठी और प्रतियोगिता गुट्ठी गही आयोजन मन्नुम बरआ लगी। जैसे कि आदिवासी उत्सव, आज आदिवासी उत्सव हूँ, करमा परब, विश्व आदिवासी दिवस, सरहुल दिवस, अबड़ा गुट्ठी गही बारे नू मझी मझी नू ओक्तारकई रई ऑनलाइन वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ती। और संगोष्ठी और प्रतियोगिता हूँ आयोजन मंजकी रई। विश्व आदिवासी दिवस नू ओन्टा लेख गुट्ठी गही और गीत संगीत गही प्रोग्राम मंजा, अइय्या बाकायदा मतलब कि अइय्या जाँच ननुर गुट्ठी रहचर और are number गुट्ठी चिच्चर और ढेर बग्गे आलर गे करीब करीब 20,000 गही प्राइज चितारा। अन्नेम प्रेरणा स्रोत जे अच्छा नलख नना लगनर आर गे हूँ ई चैनल के माध्यम ती लगातार आर गे प्रेरणा चितारआ लगी, जैसे कि ओन्टा डहू टोला, डहू टोला जे बेड़ो गुसन मने असन ओन्टा मइय्याँ रई आद ट्रैक्टर ती खेती बारी ननी। तो अत्रु हूँ ई चैनल बहुत खुश मंजा कि भाई नम्है उराँव समाज ती इन्दा बढ़िया कुकोय आलर मनर की हूँ इन्दा तरक्की खेती बारी आधुनिक खेती आद नना लगी। और अदी गे ओन्टा छोटे सा पुरस्कार कुँड़ुख़ वर्ल्ड तरती चीरा, 6,000 रुपया प्रोत्साहन राशि। और आ मई बाचा कि पहला एंगा पुरस्कार ख़क्खरकी रई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरी। ख़ोख़ा नू गा और भी आलर अदी गे पुरस्कार गुट्ठी हूँ चिच्चर, पागा गुट्ठी हूँ हेचर, प्रोत्साहित नंजर, फूल माला हूँ अरगाचर। लेकिन कुँड़ुख़ वर्ल्ड पहला हिके जे अदी गे पुरस्कार स्वरूप 6,000 रुपया कुँड़ुख़ वर्ल्ड तरती ख़क्खरकी रहचा। तो एन्ने उत्सव गुट्ठी गा मनाबअना मनम लगी कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती। और कुँड़ुख़ डंडी और कुँड़ुख़ साहित्य की बारे नू प्रोत्साहन ई चैनल ती लगातार चितारआ लगी। कुँड़ुख़ डंडी गा एकदम मझी मझी नू मतलब कि अपलोड मनुम रई, अन्नु करमा, सरहुल, क्रिसमस, जे कुछ भी नम्है कुँड़ुख़र मझी डंडी गुट्ठी, अने जतरा मनी, तुसगो परब मनी, इबड़ा जाको किसिम गही इया डंडी लगातार अपलोड मना लगी। जे कुछ भी नम्है कुँड़ुख़र मझी मनी डंडी पाड़नर, अबड़ा गुट्ठिन हुरमी लगातार इसन उइना गही प्रोत्साहन चितारआ लगी, अपलोड हूँ नन्तारआ लगी। और साहित्य की बारे नू बओ होले चेरोम ओन्टा एन कविता पढ़चका रहचकन कुँड़ुख़य का तुड़ुकय। तो कुँड़ुख़ ख़ेरी, कुँड़ुख़ कत्थडंडी और एन्नेम बेसे आर्टिकल गुट्ठी लगातार कुँड़ुख़ भाषा नू प्रोत्साहन खतरी गे, अदिन परदआ खतरी गे चैनल के माध्यम ती इया अपलोड नन्तारओ। मदद करने की भावना, नम्है कुँड़ुख़र नाम अख़दत का, नम्है कुँड़ुख़र नू ओन्टा सामूहिकता की उज्जना रई, अक्कुन हूँ रई पद्दा खेप्पा गुट्ठी नू, और बेंजा पाही नू आलर निशुल्क बेंजा एड़पा ता की सहायता नन्नर, संगरा नन्नर, तीखिल, दाली और लउवा सब्जी गुट्ठी होअर की नेवता कोरनर और मदद नन्नर और कुछ ढिबा गुट्ठी चुमावन के रूप नू एन्ने गुट्ठी चिअनर। और रोपा डोभा नू इन्ना खोतना गुट्ठी नू मदद गा नन्नर दिम। तो ईद नम्है कुँड़ुख़र गही संस्कृति हिके सामूहिकता गही उज्जना। तो ई सामूहिकता गही उज्जना गही भावना नम्है गुसन अम्मन बेड़ारअन नेकआ और ईद हमेशा बरकरार रअन नेकअन होले नम्है समाज गही उज्जना दव मनो, और भी नाम मदत नना ओंगदत ने नना ओंगदत कि जैसे नीकिम लिखऊ पढ़ऊ ओन्टा बहुत अच्छा ख़द्दस रअस या ख़द्द रई आद पढ़आ बिद्दी, लेकिन अदी गुसन आर्थिक स्थिति ठीक मल्ला, जबकि बहुत होनहार कुक्को या कुकोय हिके। तो एन्ने खतरी गे हूँ नाम पद्दा खेप्पा नू ओन्टा समिति और समाज कमअर की मदत नना ओंगदत और आर गे संग्रह और सहायता चिआ ओंगदत। नीकिम बीमार रअनर, बीमार रअनर आरिन नाम संग्रह नना ओंगदत, आर्थिक मदत नना ओंगदत, थोड़ा थोड़ा सिरनी चंदा ननर की हूँ नाम डोनेट नना ओंगदत। तो ई तेंगा बेद्दन ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही माध्यम ती हूँ कई गो आलारिन, बीमार आलारिन गुट्ठी हूँ मदत नंजका रई। अन्नु ओन्टा कैंसर पीड़ित रहचा अयंग, अदिगे हूँ ढिबा रूपे नू बग्गे का मला अन्नु करीब करीब 13,000 रुपया अदिगे संग्रह खतरी की चितारकी रहचा कुँड़ुख़ वर्ल्ड तरती। अन्नेम ओन्टा भैंस की एक्सीडेंट मंजकी रहचा अंबिकापुर नू, आस कुसमी तरतस रहचस और आस गे हूँ करीब करीब 26,000 कुँड़ुख़ वर्ल्ड तरती के मदत रूप नू चितारा। अन्नेम, एन्नेम बेसे चार पाँच अगो आलर गे कुँड़ुख़ वर्ल्ड तरती मदत चितारकी रई। तो ईद गा कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती मदत मनाल एन्ने कोशिश चिहुट नन्तारा, पहें नाम हूँ अपन पद्दा खेप्पा नू, एन्ने अपन अपन पद्दा नू समिति कमअर की और आपस नू विचार विमर्श ननर की जरूरतमंद आलर गे, आर गे नाम मदत नना ओंगदत ताकि नीकिम जे बेसहारा रअनर, जैसे छोटे कुन बीमारी खतरी नीकिम नीकिम खेअनर कानर, काहे कि आर गुसन ढिबा मल्ला। तो नाम व्यक्तिगत रूप ती हूँ आरिन सहायता नना ओंगदत, हॉस्पिटल कम से कम अंड़सता ओंगदत, है ना, अपन मोटरसाइकिल, गाड़ी जे भी रई, अति तुरंत तत्काल होअर की नाम तत्काल राहत चिआ ओंगदत, थोड़ा बहुत ढिबा हूँ चिच्चके, तो कोई बात मला, आस अपन आलस दिम हिकदस। तो एन्ने अम्बन मनन कि तनी कुन इलाज पोल्लर ढिबा मल्ला, ढिबा पोल्लर चिआ और इलाज मलका ती आर मुंजुरर केरा, जैसे मलेरिया गुट्ठी मनी, मलेरिया नू बहुत कम खर्चा मनी और अदिक इलाज मनी काली। लेकिन अदी खतरी के अगर नेखा गुसन हजारों रुपया मल्ला, है ना, या तो सरकारी हॉस्पिटल नू गा 400-500 रुपया नू इलाज मनी काली। तो अपन नीकिम अगर एन्ने हूँ रअनर कि आर 500 रुपया ढिबा मल्ला तो अदी चड्डे आर इलाज पोल्लर नन्ता और बहुत कोहा नुकसान मनी काली। तो एन्ने अड्डा नू नेज की मानिम जरूरतमंद रअनर आरिन मदद और हेल्प नन्ना चाही पद्दा खेप्पा नू और टोला पारा नू और आस पड़ोस नू। तो ई लेखा कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल के माध्यम ती लगातार नलख मना लगी और काहे कि एन अक्कुन इसन छत्तीसगढ़ रायपुर नू रअदन और कुद्दा कुद्दा का एन एंग्है गुसन अंदाज समय मल्ला कि एन पद्दा पद्दा कुद्दा कुद्दा आलर गही संग्रह और सहायता और एन्ने मीटिंग गोष्ठी गुट्ठी नना ओंगोन। औंगे ना एन जे एंग्है गुसन ओंगोदन एन इसन रअर की अदिन ऑनलाइन के माध्यम ती और चैनल के माध्यम ती, सोशल मीडिया के माध्यम ती एन कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़र गुसन अंड़सना की कोशिश नन्दन और जे कुछ एंग्है ती बनओ, मने वर्चुअल रूप नू और इबड़ा मीडिया के माध्यम ती एन नम्है भाषा, नम्है आलर खतरी के नलख लगातार नन्नुम रअदन और एंग्है प्रयास रई और विशेष प्रयास रई कुँड़ुख़ भाषन, अदिन नमा गे बिल्कुल अदिन खेआ मल चिअना रई, अदिन उजुतअना रई और नमा कछनखरना नम्है ख़द्द ख़र्रारिन ने जे के नया पीढ़ी रअनर, ने लिखआ पढ़अनर और बरऊ जे जयपुर रअनर, नम्है बरऊ ख़द्दर रअनर, आर खतरी गे नम्है कुँड़ुख़ भाषा, जे कि बहुत कोहा ओन्टा खुर्जी पट्टी हिके, धन और दौलत हिके, इदिन बछाबअना और आर गे चिअना अकय चाड़ इदिन एन चैनल के माध्यम ती लगातार प्रयास नन्नू रअदन। और ओन्टा कत्था कि नाम मनोरंजन खतरी गे सिनेमा और सिनेमा डंडी और नागपुरी डंडी गुट्ठी एन्दरा एन्दरा बहुत मेन्दत। तो ई चैनल के माध्यम ती नीम जैसा एरालदर, अख़आलदर का इया नम्है कुँड़ुख़ रागे नू, नम्है कुँड़ुख़ बाजा नू, कुँड़ुख़ डंडी गुट्ठी, नम्है तरह तरह की जे 12 मासी डंडी गुट्ठी एन्दरा एन्दरा रई, 12 मास नू 13 डंडी बअनर, इबड़ा डंडी गुट्ठिन इसन सजना गही प्रयास रई और लगातार सजता रई। और इत्तु खतरी के नम्है डंडी, नम्है भाषा और संस्कृति के बछराम लगी नम्है मनोरंजन हूँ मनी। तो नाम अपन चीज ती, अपन आलो ती मनोरंजन नना ओंगदत, नम्है एक्स्ट्रा समय जो रई, अदिन नम्है जियन घोलबआ गे ओंगदत। तो एकासे लग्गिया एंग्है ई लाइव कत्था तेंगना मेंदना, अदिन जरूर नीम एंगन कमेंट ननके की तेंगे। थोड़ा बीच नू तकनीकी दिक्कत बरचकी रहचा, औंगे ना ब्रेक मंजकी रहचा, लेकिन फिर से ओंघोन एन बरचकन और निम्है ती जोड़रकन। तो इदिन एंग्है कत्था निमा गे एकासे लग्गिया, इदिन कमेंट ननके की एंगन जरूर तेंगके। तो इन्ना खतरी गे इवंदम, धइन बअदन का नीम इवंदा गहड़ी एंग्है प्रोग्रामन ईरकर और कमेंट जरूर ननके। और ई चैनल गही बारे नू नम्है पद्दा खेप्पा ता आलारिन, एड़पा पड़ी ता अयंग बंगारिन और ख़द्दारिन हूँ जरूर तेंगके कि असन नम्है कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल रई और आ कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू दव दव कत्था कुँड़ुख़र गही बारे नू और नम्है भाषा गही बारे नू ख़क्खरई। एन्ने बअर की तेंगके, होले का इबड़ा जे प्रोग्राम एन कमदन और नाम हूँ जे कुँड़ुख़त रअदर ने इंटरेस्टेड रअदर आर हूँ इसन कमआ ओंगदर और कमनर हूँ इबड़ा हुरमी प्रोग्रामन नम्है कुँड़ुख़र एरा गे ओंगोर। तो इदिन नीम जरूर तेंगके अपन अपन आलर गुसन। और ई वीडियोन, ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ता वीडियोन शेयर ननके होले आर गुसन हूँ इबड़ा कत्था गुट्ठी अंड़सा गे ओंगो। तो ढेर माख़ा मना लगी इन्ना खतरी गे इवंदम और ओंघोन निमन ओ लगी बअदन।